भैया मर्दे रक्षाबंधन हो चलता मर्दे दीदिया घरे जीजा बाहर बने चलता तब बनवा खमनी होती जा रक्षाबंधन। हाँ अरे बुरी तो हम भूल गए नहीं रे। का बात कहे तोला मर्दवा आजे बा। हाँ अरे दादी चल पर साल कितना दिला रहे रे पैसा ओकरा के 51 रुपया 51 रुपया हाँ 51 रुपया दिला रहे। हाँ। अरे बहुत दे दिला रहे। चल आज और ओकरा से ज्यादा दहली ठीक बा। खेतो ना 21 रुपया 21 रुपया चलो चलो 21 रुपया देखे हम मांस भूजा खा के चल कर दी। अरे भूसना कहाँ बड़े रे चलो बे। अरे चल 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 लेट हो जाए। चल चल बैठ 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 बैठ। मांस भूजा भाग जाए। अरे मांस भूजा के बातचीत बा। अरे सर इतना तेज गाड़ी चलाता जा कहाँ जाता सर रे? भैया हो रुकबा बंद करबा का रे? पीछवा से बहन मातारी और भण आवता है। अरे चल चलो जाए रे उन्हें मुर्गा तंगने खा कावली तो बता जी। अबे आवत ना भोसड़ी वाला तो टूट ते मायबा भाई होले का भाई? अरे ना रे मुर्गा के लेग पीस खाए के बाद चल लेट होता है। चल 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 ते मुर्गा के लेग पीस खाए में हम त जल ले लेबे। अरे तेरा दांत टूटल है रे। तो टूटल है देखी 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 दांत देखा ना टूटल है। चल चल बुढ़वा मरत रहे तो सही कहले बा बड़का भाई सतर्क रहिए ना तो मुंह आके हमारे हिस्सा ये अपने नाम में कर दी। हां जान तो नहीं तोरो जल्दी जल्दी तैयार हो कि ना बसो छूट जाई देखा तनी। अब तो दिन तनी हम लगाई वैसे ना नहियर जाते तो ओई तरह जाइम का हमार टोला पड़ोसा के लोग बात देखी कहीं हाँ बबी आइल बाड़ी तने कैसे चल जाई हम ओई तरह तनी सरियाली ली रो पोतली तनी का ओ ना तब जी दी हां पोते जल्दी जल्दी लगाई ना समय निकल जाता बसो छूट लगा अपनी बस कैसे छूट जाई छूटी नहीं है। पोतियाओ जाओ ठलाली दुनु जा। आज रक्षाबंधन के दिन है खाना उना न बनाओ जा बुढ़िया से बनवे जा लहियर जाए खातिर लोग हाड़ी टिकाले से मुंह टिकत रह जा। कल जी का छोटकी के तो भाई आत रहे थे राखी बनवा हमने के जाए के बन नहियर तो तैयारी ना होखल जाई बताई। आ लेट नहीं के होता का हमनी के चली ना बोल कोथी बुढ़िया के बतिया सुन ले बानी चली चली जल्दी बसो छूट जाई। हां चली बुढ़िया बुढ़िया पहले बढ़ जा। अब बुढ़िया के बेटा के कमाई में लोग हाड़ी संग टिका हम नहियर जाते जा। अब बुढ़िया बुढ़िया लोग कोइले बाड़ी की बहुरिया। अरे कहाँ बड़े एकरो को 10 हाली चिरेले में बही रही सुनले सुनबे ना करी जबले 20 हाथ ना लगाई तबले ओकर कान में आवाज ना चल जल्दी आ। अब अम्मा जी का भइला मजी तोर छोटकी है जेठकी भाई लोग आवता राखी बनवाए लेकवा से निमन चिकन बनवा ले अब बनवा ले तू ठूस ले और तू गली से बुढ़िया बुढ़िया कह के हमरे कोनो पूछता का करे आवत रस एगो कौन सा एगो सकुनी हटे पिछली बार आइल हलस त 51 रुपया दे के गइल हलस कम मग चूस बारस साड़ी एनिया से ना मिठाई एनिया से आ अइहा सा त 500 के बिल बैठा के जइया सा ऐसना भाई रहलो कौन से के धासल हलस का करे आवत रस हमरा घर ठीक बा आवत त ठीक है बा ना होय त है घेवड़ा सुखिया लगा के रीच के खिया दियो ओकनी के इहे खिएबे करम के खासी के मांस खियाई खसी के मांस के साथे घेवड़ा खाइए के आए चल बना बना खुशी के कुछ मौका था रे का कुछ मौका खसी के मीट मॉडल बा खसी के मीट। चल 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 अरे पिछले दिन में पीला रहले का भइयो बक साला चल चल ले चल चल प्रणाम सासू माँ। रे यार प्रणाम कर ए बहुरिया तार भाई लोग आ जा या आगलस का रे सकुनी या कौन प्रणाम दीदी। खुश रहो मोर बाबू कुछ लेके ना आइलस का रे लियावत रह जाए जब नाश्ता करे के रुकनी है ना तब पॉलिथीन में रखले रही जिलेबी पीले नो से लेला से वो तो हम जानते रहे कि तू ना लेके आई बस लार कइले बड़ा हे ताची आलो खसी के मार बहुरिया जल्दी से रखो ने बाद समय बीतल जाता। ठीक बा अम्मा जी बैठा सा है ने घसक ना ओने घसक ओने भैयो ये बिस्कुट से कौन राखी बांधल रे? ये बिस्कुट खाए आइल बड़े चूस्ता खाइल बड़े चुस्ता चूचा बनवा नो राखे बनवा या मेरे राखी के बंधन को निभा
या मेरे राखी के बंधन को निभा। निकाल बड़ भाई वाले निकाल के दे। जल्दी निकाल। का रे दे जोन बात होने दे। पैसा 5 रुपया